जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी, आप मन ला पूरा दलदल सीन के गणेश देखात हूँ, आप मन ह ब्लॉग में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला दलदल सीन के बाजार चौक के गणेश देखात हूँ आप मन ह। तो ऐसे हवे संगवारी हो, गणेश, चलो मिलथन गणेश के। अरे हरे संगवारी हो, दलदल सीन के बाजार चौक के गणेश। बाजार चौक संगवारी हो, है नी? अरे भाई मन आए हे उदित मन ह, तो हमर मिलत हे अभी। अउ प्रफुल्ल भाई तक आए हे, है नी? जोहार संगवारी हो। कहाँ सब्जी ले बर आए हे, एक कन सब्जी लेगत हे। ए हरे बाजार चौक के संगवारी हो गणेश, अभी तो हमन केरा सब्जी ले हन संगवारी हो। हाँ, तो संगवारी हो, ए भाई कहाथे कमेंट करो, सब्सक्राइब करो कहाथे। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग मा, अउ आगे गणेश मन ला आप मन ला देखा। ए हरे संगवारी हो, बाजार चौक के जस्ट साइड वाला गणेश, दो ठन माढ़े हे, श्री गौरी गौरा कहाथे। संगवारी हो, मोला सरस्वती भगवान का दिखत नहीं है, तो गौरी गौरा नहीं दिखत है। ये सर बाजार चौक संगवारी हो। चलो संगवारी हो, आप मन ला अउ आगे देखात हूँ। आप मन अभी देखे हो बाजार चौक के जस्ट साइड वाला गणेश भगवान, जो कि सरस्वती के आकार में बने हे। तो संगवारी हो, अउ आगे आप मन ला देखाहूँ गणेश, अउ अच्छा अच्छा गणेश देखे मिलही आप मन ला। अभी बालाजी चौक में आ गए हो संगवारी हो। तो बालाजी चौक के गणेश कैसे हे आप मन बताहू, कमेंट करके जरूर बताहू कहाँ कहाँ गणेश हे। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, ये हरे बालाजी चौक के गणेश, और बहुत अच्छा बना है यार, मस्त सजावट भी जोरदार है। ये दे संगवारी हो बालाजी चौक के गणेश, ये संगवारी हो बालाजी चौक हमर दलदल सिवनी के, और हर संगवारी मेन रोड है गणेश भगवान। और ये गणेश भगवान भी मस्त है, और सामने में अउ गणेश भगवान है, तो आप मन हा अउ देखात हो, अच्छा अच्छा गणेश भगवान देखे मिली आप मन ला। आप मन ला अउ देखात हो गणेश, ये वाला गणेश अच्छा लगी यार, मैं पहले भी एक बार आ चुके हूँ। तो संगवारी हो आप मन देखात हो, मस्त गणेश देखात हो संगवारी, देखना है नी? अरे हरे संगवारी हो गणेश के माहौल, और ये मेर मस्त वाला बने है, देख तीन ठा माढ़े यार, साइड के रिद्धि सिद्धि है शायद, और रिद्धि सिद्धि है, है नी? ये का चौक के मोला पता नहीं है कहाँ। ये दे। चौक के तो नाम नहीं हो रहा हवे। तो संगवारी हो, आप मन हा कैसे लगा थे कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो गणेश। संगवारी हो, अंदर में मस्त मंदिर भी है और देखो, है नी? और संगवारी हो, रविवार और शनिवार तो यहाँ दलदल सिवनी में बहुत बड़े झांकी निकलने वाला है। ये सब जितना गणेश देखात तुमन ला, ओमन पूरा झांकी निकालही। तो आप मन ह जितना हो सके भीड़ बढ़ाओ, पहुँचो संगवारी हो, जे रायपुर के हो तेन मन ह, और गाँव के तेनो मन आओ मोर से कनेक्ट करके संगवारी हो। तो मस्त मस्त झांकी निकलही यार, बहुत ज़्यादा भीड़ भी रही। तो आओ संगवारी हो रायपुर दलदल सिवनी। आप मन ला भी देखाहूँ मैं हा दलदल सिवनी के एकता चौक। एकता चौक में तीन ठो माढ़े संगवारी हो गणेश, और एमे पानी टंकी वाला गणेश है। तो आप मन ह देखो कैसे लगत है, बहुत मस्त लगत है यार यहाँ गणेश मन ह, है नहीं? और माइक की से आवाज़ नहीं आ सकत है संगवारी हो, एखर लिए भी माइक लेना जरूरी है। तो फिलहाल ऐसे देखो वीडियो तुमन ह आगे ब्लॉग में संगवारी हो बने रहो, और हमर करबो भी एंट्री। संगवारी हो, यहीं पर होही एंट्री। चप्पल वप्पल अंदर पहिर के जाना पड़थे, कोई दिक्कत नहीं है। और यहीं माहौल वाला है यार, थोड़ा सा, है नहीं? ये दे, झांकी वाला ही है, मस्त बना है। आप मन देख सकते हो संगवारी हो। आप मन आओ, जनसंख्या बढ़ाओ है, है नहीं? नशा शराब में ना आए, कृपा कहात। और का का में दर्शाए गए तेला जरूर बताओ मोला, आप मन समझ के बता सकत हो, में लिखाए भी है, है नहीं? मोला कुछ कुछ समझ आत हे, शराब वाला हे कुछ एमे। 26 जून नशे से सावधान कहात हे। गांजा, शराब, दारू बिल्कुल बंद करो कहाथे संगवारी, स्टॉप मतलब बंद। अउ गाना भी गाना चलत हे, पर गाने देख लो संगवारी, है नी? तो ये मेर आओ दलदल सिन्हा पानी टंकी में, अउ आप मन एला पूरा देखो कैसे लगथे। धीरेज सिन्हा गाना चलत संगवारी हो पूरा। एडर भाई मन बैठे जेन बनाए तेन मन दर्शक। एक बार जरूर आओ दलदल सिवनी। अउ आप मन देखो, पूरा विजिट करो, कैसे लगथे बताओ, कहाँ कहाँ तक जात हे वीडियो। संगवारी हो, ये गणेश तुमन ला कैसे लगिस, पूरा झांकी बनाए गए हे, तो अपन कमेंट करके मोला जल्दी से जल्दी बताओ। अउ सबसे बात तो मोला ये अच्छा लगिस हे। तो संगवारी हो, ठीक है, बाकी ये अच्छा बनाए हे यार। झांकी के हिसाब से रविवार अउ सोमवार या शनिवार के साथ झांकी निकलही, तो वो अच्छा से देखे मिलही आप मन ला। तो अभी वो आगे बढ़थन, अउ हवे दलदल सिवनी बहुत सारा मान हे। तो संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन आ गए एकता चौक, हमर रूम तीर में। तो आप मन हा अउ अच्छा से गणेश देखे मिलही, आज होली वाला गणेश संगवारी हो। अभी देखा तुमन मस्त मस्त गणेश, लास्ट गणेश, ओकर बाद हमन जाबो रूम। तो आप मन बने रहो, तुमन देखात हूँ अभी। अउ देखो संगवारी हो, ये मेर हवे होली वाला गणेश, अउ अच्छा बना हे यार। सबसे अच्छा तो ये देख, ये वाला मस्त लगिस मोला, है नी? ये देखो, अउ ये डहार तबला वाला भाई रियली, पूरा रियली लेकर से लगत हे, मतलब एमन पूरा गुलाल उलाल सब ला छीते हे एमे। ये सबसे बेस्ट लगत हे। देख, होलिका दहन जलत जो ना, ऊपर में होलिका दहन के वो जो फोटो नहीं था, ओला रखना रहिस, तो वो अच्छा लगतिस। अउ ये हरे संगवारी हो एकता चौक, आप मन देख सकथो, है नी? श्री बालाजी युवा कहाथे। तो आप मन हा इहाँ आ सकथो बिल्कुल। एक ठन लाइट उड़ गे बेचारा के, एक ठन, है नी? आप मन आओ, विजिट करो, मतलब देखो एला, अउ कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। मोला तो मस्त लगत हे यार, सब डहार अच्छा अच्छा बना हे ए साल। अउ लाखे नगर जाना हे भाई, लाखे नगर के ब्लॉग ले आही तुमन ला। थोड़ा सा टाइम हे लाखे नगर बर, है नी? पहले अपन मोहल्ला के देखा जाथे, ओकर बाद दूसरा जगह के देखा जाथे। तो संगवारी हो, आप मन ला जतरा होही पूरा देखा देव। तो आप मन हा कैसे लगिस कमेंट करके बताहू। ब्लॉग बनाए बर संगवारी हो, तो लाज सरम लगथे, लेकिन का करबे, बनाए लगथे, है नी? तो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके बताहू। अभी जाबो हमर रूम, रूम अभी बहुत दूर हे, नहीं लगी। ओकर बाद मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत, जय हिंद, बाय।